पुराणे बखतां की बात, अर बीमारी का भी देखे कुछ नहीं बेरा, किसके के बीमारी लाग जाए। वो एक जणे के बेचारे के राचौंधे की बीमारी थी, राचौंधा समझते हो जिन दिन छिपे पासे दिख्या ना करे, वो रतौंधी की बीमारी भाई उसके। अर उन्नै भाई जाणा ससुराड़ बहू लेण, वो सोचे बा कदे वार हो जा अर अंधेरा हो जा, बा क्यूकर बात बणेगी, कोई न कोई तो तेरी गैल्या चाहिए। उसका एक भतीजा लागे था, उस तै न्यू बोल्या, रे भोलू, चाल न तेरे मामा घुमा ल्याऊं तन्नै। हाँ बोल्या, काका चाल, मैं तो कती ठाली सूं, मेरे तो रखिए काम से। अब अपणा रेड़ू जोड़ लिया अर दोनों जणे चाल पड़े। वारी ही पहुंचे उड़ै, दिन छिपण नै हो रहा था। न्यू बोल्या, बा भोलू, डाट दे रेड़ू नै। बोल्या, के बात काका? अरे बळदां नै बोल्या, पाणी पात प्या दे अर थोड़ा आराम कर लेंगे। अर मैं देखे हाथ कड्डी ले रहा हूँ, दो दो मगोड़ मारांगे अर फिर खाटा मीठा मुंह करके जब चालांगे, वो के फायदा ससुराड़ चालिए का। हाँ बोल्या, ले ठीक सै काका, फिर तो जी सा आ जाएगा। वा बळद भी खोल दिए डाकिया नै, अर वा अपणा उड़ै धान्य में पाणी भरे अर मारा मगोड़, पांच चार मगोड़ मार लिए, भाई इतना अंधेरा हो गया था। न्यू बोल्या, बेटे भोलू, न्यू कर बळदां नै पकड़ ले। न्यू बोल्या, काका, मेरे पे बळद नहीं पकड़े जाएंगे। बोल्या, अरे के बात भोलू? बोल्या, काका, मेरा हो राचौंधा। न्यू बोल्या, अब चाले पाट गए, मेरे भी तो यही दिक्कत थी, नहीं होता तन्नै ल्याया था यार, सीप लाग गई, दोनों एक से टकरा गए। न्यू बोल्या, भाई फिर ये बळदां नै क्यूकर पकड़ां भोलू? बोल्या, काका, एक काम कर, यो तेरा खंडका खोल, अर भाई एक कूणा तो आप पकड़ लिया खंडके का, अर एक काका तै पकड़ा दिया, अर बड़ गए दोनों जणे जवार में। बोल्या, जित बळद हाथ लागे उड़ै पकड़ लेंगे। Our new तो उसका साळा चाल्या बाट देखण, वो बटेऊ आणे ध्यान ए कोन्या। उन्नै देखे जवार में बड़े दोनों खागड़, एक न्यू तै पकड़ रह्या खंडके नै, एक न्यू तै। वो आगे बोल्या, रे के कर रहे हो, के बात रिश्तेदार? बोल्या, बात के, यो तो न्यू कह यो मेरा भतीजा अब 2.5 कनाल में सै जवार, अर मैं न्यू कहूँ ना 3 कनाल में है, जिद लाग रही थी भाई। हाँ बोल्या, ठीक सै, 2.5 कनाल में है, चलो बोल्या। अर वो साळे धोरै बळद जड़वा लिए, अर वो बैठ लिए रेड़ू में। अर बोल्या, बा हमनै थारी गाळां के बेरा, तू ही लेके चाल। वो साळा रेड़ू लेके चाल पड़्या। वो प्लाट में जाके नै वा बळद थाम दिए, खोल दिए बळद। अर उन तै बोल्या, चलो इब रोटी राटी का टाइम हो रहा, अंधेरा हो रहा, चलो रोटी खा लियो। लेकर चाल पड़े बागा का वो साळा, अर पाछै पाछै वे दोनों हाथ पकड़ रहे, उननै के दिखै था। ये भाई तगार किसी नै बणा रखा था गळी में, खागड़ तगार में बड़ गया अर गैल वो भतीजा बड़ गया, क्यों दिखै कोई ना हाथ ना। उन्नै पाछै नै मुड़ के देख्या, अरे भाई के कर रहे हो रिश्तेदार? वो भतीजा बोल्या, कर के रह्या हूँ, यो थारा बटेऊ भी मानै। बोल्या, के बात? बोल्या, मैं तो न्यू कहूँ, बोल्या, यो तो न्यू कहवै गोड्यां मान में गारे सै गोड्यां जितनी, अर मैं न्यू कहूँ ना, बोल्या, देख जांघां जितनी है, जिद ला रह्या है। हाँ बोल्या, चलो। बा पड़ोसियां तै पाणी पात मंगवाया, धुवाए वे, अर लेके चाल पड़्या। इब उसकी सासू बा रोटी बणावै गरम गरम, अर दोनों बैठा दिए। इब उननै के दिखै था, सासू जिमाण लाग रही, अर वो सासू नै रोटी धरी एक एक दोनों आई थाळी में, अर बिल्ली ठा लेगी दोनों आई रोटी नै। सासू बोली, बेटा दे, बिल्ली रोटी ठा लेगी। धमका दिए, बोले, ये ले फूकणी ले लो, अर फूकणी मारी सुसरी के भी ना होता। अर वो सासू फिर रोटी टेकण लागी, उनके लेकर आली बिल्ली, अर हाथ पे दी फूकणी मट देने, हाय मार दी, हाय मार दी, खवा रखी बोले रोटी नै गेर दे ठा कै नै। और उन्नै छोरे तै कह दी, साळे ले जा गेर दिए हो कमरे में। बोले, सो जा, पड़ जाओ, खा रहे के टूक, के मैं तो घूंट मार रे, अर के हम भूखे भाई। अर न्यू बताऊं, घूंट मारे पर पेशाब की दाब भी अच्छी लागे यार। ये भोलू की खुली आँख, न्यू बोल्या, काका, पेशाब करके आऊंगा। इब काका बोल्या, बा भोलू क्यूकर जागा इब? न्यू बोल्या, खंडका फेर खोल तेरा, अर तू पकड़ खंडके नै, अर दूसरा कूणा मैं, अर पेशाब करके उल्टा आ जा खंडके नै पकड़ के नै। हाँ बोल्या, ले बात तो ठीक सै। अब खंडका खोल लिया अर वो चल्या गया बाहर, जाकर अपणा पेशाब भी कर लिया। अर राह में बंध रहा था वो काटड़ा, वो काटड़ा वो खंडके नै चाब गया, वो खा लिया खंडका। अर बा भोलू नै रास्ता कड़ै पावै, हाथ मारता मारता उड़ै तो पहुंचा कोनी जित वो काका सोवै था, उड़ै पहुंच गया जित वो उसकी सासू थी। उसकी सासू को मारया उड़ै वो चुंडे में हाथ, न्यू बोल्या, हैं काका, रात रात नै बोल्या जूड़ा कर गया है। हाँ बोल्या, कुण सा खा ली, खा ली? ओहो, बोल्या, मौसी मैं था। अर बोल्या, वो थारा बटेऊ भी पड़न दे मन्नै। बोल्या, के बात होगी? बोल्या, न्यू को भाई फूकणी गलत लागी, माफी मांग का। हाँ बोल्या, कोई बात ना, होगी भागी, जाओ, जा सो जा। बोल्या, ना न्यू नहीं मौसी, ना हिसाब मैं जब मानूंगा, तो वो अपणे बटेऊ नै तो समझागा, मन्नै उड़ै सवागा। ओ भाई, वो कहण लाग्या छोरे तै, तो साला बोल्या, भाई, इसा है बेटे, कल अपणे पाणी का वार है, उनका मांग रख्या है नफे का, अर पाणी देण चल्या जाइए वहां, कसूते पाणी मांग रहे हैं, अर नफे का ओसरा मांग रख्या है। हाँ बोल्या, ले चल्या जा बाबू। इब सांझ नै वो छोरा कस्सी धर के कांधे पर चाल्या पाणी देणे के नाम का। घंटे के पाछै वो भूंडा मुंह बणा रह्या। ये वो ना बूझी, बोल्या, "अरे के बात होगी छोरे?" न्यू बोल्या, "कुछ ना बाबू," बोल्या, "दुनिया का नाश जा लिया।" अरे बोल्या, "के बात भी?" बोल्या, "बाबू, यो नफे तै घणा झूठा आदमी सै।" बोल्या, "तेरे आगे तो उसरै घियां भर गया, अर मैं जब काटण लाग्या ना।" न्यू बोल्या, "अरे के करै छोरे?" बोल्या, "कुछ ना काका, पाणी काटूं हूँ।" बोल्या, "न्यू क्यूकर काटै, उसरा म्हारा पाणी तू काटै?" बोल्या, "मेरे बाबू नै बूझी थी तेरे तै?" बोल्या, "ना, कोन्या देते हम, भाज आड़े तै।" अर बोल्या, खड़े पां हट गया। न्यू बोल्या, "भाई, तेरे तै के बताऊं बेटे, वो तो शुरू तै ही झूठा आदमी सै।" बोल्या, "अच्छा बाबू, तेरी गेले बण रही के इसी?" बोल्या, "और?" बोल्या, "कई साल पहले जब तू छोटा था, जब तेरी बेबे का ब्याह नहीं था?" बोल्या, "हाँ बाबू।" बोल्या, "भाई, तेरी बेबे का हो गया मोती झारा, अर कती करड़ी बीमार होगी, बा उठण की आशंका ना छोरी की। अर मैं गया नफे धोरै, भाई नफे, छोरी का काल का ब्याह सै, अर देखे खाट म्ह तै उठण की आशंका नहीं।" बोल्या, "भाई, फिर मैं के करूँ रे साले?" बोल्या, "बा नफे, तू न्यू कर दे, फेर आप अपणे आली छोरी नै बैठा दिए, अर घाल देंगे म्हारे आली नै।" बोल्या, "हाँ, ठीक सै बा, कर दूंगा ये काम नै, तो कोई दिक्कत ना है बा, तेरी इज्जत म्हारी इज्जत।" बोल्या, "फिर बाबू?" बोल्या, "फिर के भाई, न्यू तो बरात आ गई, फेर यहाँ टाइम हो गया, अर मैं गया भाई नफे, भेज दे छोरी नै।" बोल्या, "अच्छा रै, छोरी का ब्याह तेरी कर, मैं अपणी नै भेज दूं फेरयां पै।" न्यू भी आया रहा, कोन्या भेजता, खड़े पां हट गया भाई। छोरा बोल्या, "बाबू, फिर तो करड़ी बेइज्जती होगी, फिर तन्नै करया के?" बोल्या, "करता के भाई, 2 घंटे खातर तेरी माँ बैठाणी पड़ी फेरयां पै।" वो एक चौधरी, अर वो चौधरी का नाम चौपड़, अर दो बळद ले रह्या चौधरी, एक का नाम तो बटेऊ अर एक का नाम मूसळ, अर उनकै एक छोटी सी छोरी थी, उस छोरी का नाम था रे अंगारी। इब चौपड़ तो अपणा बळद जोड़ के अर चल्या गया खेत में, our new तै आगे बटेऊ। इब बटेऊ आगे तो घर बार नै चाह पाणी प्याई, रोटियां का टाइम हो गया, फिर बूझण लागी, बोल्या, "रोटी इब खाओगे, चौपड़ आए पाछै खाओगे?" इब उन्नै सोची, बस चौपड़ घी नै कहे। बोल्या, "क्यूं खामखा सूखी रोटियां मुंह मारे?" बोल्या, "जी, आ लेण दो, कोई बात ना, चौपड़ नै आ लेण दो।" भाई, इतने में वो चौधरी चाल्या खेत में चौपड़ बळदां नै लेके नै, अर वो इसा सूत बैठे, वो बटेऊ नाम का जो बळद था ना, वो फला गया, छुटा गया हाथ में, तो वो मोगरा रह गया। अर जाके नै उन्नै घर बार नै तो मारया रुक्का, बोल्या, "एक काम करे, ये बटेऊ नै बांधिए," बोल्या, "मैं मोगरा ले आऊं सूं।" मोगरा तो बांध रह्या था ना, बोल्या, "बटेऊ नै बांधिए," बोल्या, "मैं मोगरा ले आऊं सूं।" बटेऊ का सोची, "बा मारांगे बहनचो, घेसड़ा ले आओ बा आज तै मूसळ।" बोल्या, "मैं बांध दे बटेऊ नै, मैं मूसळ ले आऊं हूँ।" उन्नै मारया रुक्का, बोल्या, "मैं क्यूकर बांधूं?" उन्नै पूछते, बोल्या, "मैं तो अंगारी ले रही हूँ।" अर वो भाई डरते बेचारे तूड़े आले में बड़ गए, के बच सका है। हाँ, बोल्या, "बांध्या कोन्या बळद?" बोल्या, "बताई थी, अंगारी ले रही हूँ, क्यूकर बांधूं?" उन्नै पूछते, बोल्या, "अंगारी नै फेंक दे तूड़े आली में।" उन्नै सोची, वो जला के मारा कसाई के पेट, भाज लिए, बा कित के टूक खांदे, लाड़ा ला दिया। मरै भूखे, तू तड़के ही चौपड़ की बाट में थे। न्यू बोल्या, बिचाले पाट गए, बकरियां रेवड़ था। बोल्या, "बा भूखे मरां हां, कसूती भूख लाग रही।" बोल्या, "ना, देख ले चौपड़ की बाट।" बोल्या, "फिर इब के करां?" बोल्या, "रेवड़ में बड़ ले, किसे न किसे बकरी नै चूंगांगे।" दोनों जणे बड़ गए भाई। वो एक जणे का तो सही बकरी थ्या गी कती ब्याई भी, अर दूसरे का बोक थ्या गया भाई। इब कई देर हो ली, वो जिसकै बकरी थ्याई तो छक्या, अर दूसरे तै मारया रुक्का, बोल्या, "साइड तै ना जा," बोल्या, "बकरियां आला आवै जो आए लिकड़ के नै।" अर बोल्या, "ले अब जी सा आग्या, कती पेट भर गया मेरा तो, इसी कती न्यू ताजा बकरी थ्या गी मेरा तो ब्याई भी।" Our new बोल्या, "एक नंबर का पाव सा our new गच दूध पाए।" अब बोल्या, "तेरा के ब्योंत सै?" बोल्या, "बा पाव सा पूव सा तो मेरे आली का भी बढ़िया था, एक नंबर का पाव सा था, पर मेरे साले की," बोल्या, "धार टोपा नहीं थी।" भाई, तो धणी बीर दोनों जणे अपणे छात पर सोण लाग रहे, खाट घाले, अर बिना मंडेर की छात, नया नया ब्याह हुआ था, थोड़े दिन होए थे। इब वा घर बारण कहण लागी, बोल्या, "जी।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "मान ले थोड़े दिन पाछे भाई हो जाएगा।" बोल्या, "फिर उसकी खाट कड़ै घलेगी?" बोल्या, "पागल, इसमें के है, थोड़ी सी खाट तो तू सरका लिए, थोड़ी सी मैं सरका लियूं, बीच में घल जाएगी।" अर डेके नै सच्चे खाट सरका ली। थोड़ी देर पाछे उन्नै फेर कही, बोल्या, "जी, फिर मान लो थोड़े दिन पाछे एक और भाई हो जाएगा, उसकी कड़ै खाट घलेगी?" बोल्या, "फेर वाए बात सै, थोड़ी सी तू सरकाइए खाट नै, थोड़ी मैं सरका लूंगा।" डेके नै फेर सरका ली भाई। अर उन तो भाई घंटे में कोई पाँच छह जाम दिए अर कती किनारी बजा लिए, मंडेर थी ना छात के। अर दूर तै मारया फेर रुक्का, बोल्या, "जी, मान लो एक भाई और हो गया था, फेर कित घलेगी उसकी खाट?" अरे बोल्या, "पागल, वाए बात है, थोड़ी तू सरकाइए, थोड़ी मैं।" दोनों झाड़ पड़े भाई। अर वो भाजे आए लोग, वो बाबू बोल्या, "अरे के बात, के बात, के होगी छोरे?" बोल्या, "कुछ ना बाबू, बोलना मन्ना, कई बे बिना होई औलाद भी से दिया है।" ए बा दोनों धणी बीर अपणे छात पे सोण लाग रहे। फेर थोड़े दिन पाछे, अर भाई, इन्ने दिनां की बात चमास्या की, अर जीना था ए कोन्या, पैड़क आला था ना छात पे, अर दोनों जणे अपणा सीढ़ी ते चढ़ रहे अर सोण लाग रहे ऊपर खाट घाले, अर रात नै आगी बूंद, नींदां में थे। वो घरबारी नै बोल्या, मैं जाऊं नीचे अर तू न्यू करिए खाट पकड़ा दिए मेरे तै साइड दे नै, अर ना तो भीज जांगे आप, आप खाट भीज जांगी। वो गूदड़ गेर दिए नीचे ठा कै नै, वा खाट पकड़ाण लागी, नींदां में था ए। अर उन्नै खाट पैसी, अर उन्नै ऊपर नै हाथ करया, ऊपर थी खूंटी, दोनों हाथां में खूंटी पकड़ ली डाकी नै। अर वो घरबारण नै मार रुक्का, बोल्या, छोड़ दूं, अर खूंटियां नै पकड़ रह्या, वो भी लेकर खाटां के पाए नै पकड़ रह्या है। हाँ, बोल्या, आण दे। बोल्या, छोड़ दूं? बोल्या, हाँ, छोड़ दे, छोड़ दे। अर उन्नै खाट छोड़ दी अर मट देण लागे, शर्म आ गए नै। हाँ, बोल्या, के कर रह्या अनपूते, खाट भी ना पकड़ी जाती तेरे तै। तो बोल्या, मैं अपणी स्थिति कराऊं, तू कट्ठी दो दो पकड़ावै है।